नहीं के मैं तलय है पुराने लेकिन वो लोग को बुझाई कि नया है। एक गीत के गावे वाला एगो गायक 5-10 वर्ष पहले गौले गीत के बोल अरे मैं हरा चिनौटी तले धइले बाबे चैनी बनाव तनी खैनी अरे सुना बुढ़ऊ का काहे बना पुराने हां प्रमोद प्रेमी पहले बोले कैसे अरे भीज जाला लहना सारी लहरा रे भीज जाला खेसारियो भैया बोले प्रमोद भैया बोले प्रिय मित्र हमारे भोजपुरी इंडस्ट्री का बहुत सुंदर चॉकलेटी स्टार कल्लू जी हमारे मित्र हैं उहो बोले जब सुतीले बोलो में सब खटिया लगाए बाबा मारे ना झुलुरिया हवा साए साए रे बोला लेकिन गणेश जी से बाकी है बाबा अरे विघ्न धातुर मारा मागी बारा नवा है गौरी के लाना अतरी सुवीरा नवा चलते चलते एगो हुड़का बजाएगी हेलो एकरा बाद हनुमान जी के जय समय रोशन राज के दीहा जवाब हमरा हुड़का के हुड़के के काहे सबके ठिका ले ले बाड़ो नु आधा के हकदार तू न हो आधा के पटीदार बरो एक दिन के बाद रोशन भाई भोरही प्रोग्राम को के डॉक्टर साहब दुआरा पर गइले गाड़ी लगौले बाबूजी इनकर बैठो रस दुआरे 5-6 आदमी और साथे बैठो रहे इनका बुझाइल नु कि लागत कि गेस्ट उस्ट कोई सबे रहे आइल बा ई जाके सब के पाड़ा पाड़ी गोर छू के प्रणाम कर लेले आ प्रणाम क के घरे गइले घरे से निकलत रे तब पता चलत कि तो भैंस के फेड़ा रहले हम अरे त थाकैया त गोरवाए मैया अरे तू टल जा त डरवा हरे पहाड़वा रे छोरी दो अरे तथा खोल जाता गोरवाए मैया तू तो जाता डरवा खोली दा
चलते हनुमान जी के जाए आगल गायत्री ठाकुर जी के लय बन हो गल का तबला बंद कर दिला कितना सुंदर साउंड बजावत रही है तबला बंद आधा तो दिमाग खा गई मर्द साउंड वाला भाई नाम बा अपराध सुमिरन करत बानी पवन सूत कपिलाई अब बुआ अंजलि माई तहरा नाम के जानल के ना पर्वत उठवला हनुमान जी का शिक्षा दीक्षा कहाँ प्राप्त भई? शिक्षा ले रहो शिक्षा ले रहो अवगाहन आश्रम जाई के शिक्षा ले रहो अवगाहन आश्रम जाई के बबुआ अंजलि माई के भोजपुरी में जितना लोग नाचो ताड़ो नाच के लत लगावेला मानव संस्कृति बाबा जितना कलाकार भोजपुरी में बाड़े पहले बात के कहे वाला के राय बहादुर शेक्सपियर भिखारी ठाकुर उहे कहले कि नाचे गावे तूरे तान ओकरे दुनिया राखे ए बात के अकल से नकल कइले के गायत्री बाबा आ न चले ना आ देखी तो खूब न चले खाली धोतिया के खुटवा धो के चल देस आज से 40 वर्ष पहले के बात कहत है समयना में हो जा उनकर भाव का रहे गिरल बातास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजलि माई लेकिन जब प्रदुमन परदेसी आइले तो यही बिटवा के खाली तेज को देले मार्केट में हला हो गला हिरे दादा है नया पकवान बे आसे धरे तो प्रदुमन परदेसिया तो ई का करता का तो मोह के छोड़ देता तो हम ज्यादा करत का रहे गिरल बादास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजलि माई जौन बाज बाजता बाज इहे रही गाना इहे रही बड़का भैया खेसारी भैया के कह जाओ कि तनी तो हरो यही पहिलावे के बताऊ के नहीं ले गिरल बादास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजलि माई बाजी है गीती है पावर स्टार पवन सिंह भैया के कह जाओ कि तोहरो एक मोह है कबा उ केगा नचे केगा गिरल बादास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजलि माई बाजी है गीती है फिल्मी हीरो गोविंदा भैया के कह जाओ कि तोहरो नचे कबा के नचे केगा गोविंदा भैया गिरल बादास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजलि माई छपरा जिला के लौंडा लोग में ही डांस करे उ कैसे के तरह गिरल बादास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजलि माई लेकिन समय करार पर भाई रोशन जी का समय दे